सरदार शाह जी शायरी आहे। असां लाइ सिंध वतन आहे। वाह। असां लाइ सिंध वतन आहे, असांखे रूह ते पातल, असां लाइ ॼण बदन आहे। इहा ई ज़मीं आहे मुंहिंजी, इहा ई ज़मीं आहे मुंहिंजी, इहो मुंहिंजो गगन आहे। इहा ई देस्त मुंहिंजी आहे, इहा ई देस्त मुंहिंजी आहे, इहो बाग़ अदन आहे। इहो दिल देस मुंहिंजो आहे, इहो दिल देस मुंहिंजो आहे, बिना जंहिंजे उघाड़ो मां वतन ई वेस मुंहिंजो आहे। चवीं थो जिस्म मुंहिंजे तां, चवीं थो जिस्म मुंहिंजे तां, इहो वेस तूं लाहींदे, करे लीणूं लिङनि जूं तूं बदन मुंहिंजो विरहाईंदे, कंदे टुकड़ा मुहबत जा नवां नक्शा बणाईंदे, इहे नाटक रचाईंदे। चवीं थो जिस्म मुंहिंजे तां, इहो तूं वेस लाहींदे, करे लीणूं लिङनि जूं तूं बदन मुंहिंजो विरहाईंदे, कंदे टुकड़ा मुहबत जा नवां नक्शा बणाईंदे, इहे नाटक रचाईंदे। लिकी जे वार करणो अथई, लिकी जे वार करणो अथई, असांखे रूह पंहिंजे खां अगर जे धार करणो अथई। लिकी जे वार करणो अथई, असांखे रूह पंहिंजे खां अगर जे धार करणो अथई। अचे को खून जो दरिया अवल सो पार करणो अथई। गंगा जमुना जे पाणी सां निभायो कीन तो नातो, गंगा जमुना जे पाणी सां निभायो कीन तो नातो। सिंधूअ जे जल ते रहंदे सिंधूअ सां वेर तो पातो। सिंधू जा पीउ आ मुंहिंजो, सिंधू जो पीउ आ मुंहिंजो, सिंधू जा माउ वांगुरु आ। सिंधू जो पीउ आ मुंहिंजो, सिंधू जो माउ वांगुरु आ। वतन में साह जिनजो, वतन में साह जिनजो, वतन तिनजो बदन आहे। वतन ते जिन पढ़ियो कलमू, वतन ते जिन पढ़ियो कलमू, वतन तिन लाइ कफन आहे। असां लाइ सिंध वतन आहे, असां लाइ सिंध वतन आहे।